सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 10 बच्छर बाद मार्च में पारा 40 डिग्री के पार पहुंचल। आज से तेज धूप के साथे साथे 25 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चलत पछुआ हवा। बिहार इंटरमीडिएट के बाद बिहार मैट्रिक के रिजल्ट भी ई हफ्ता जारी कर देवल जाए, जेकरा लेल सभे तैयारी पूरा कर लेवल गेले। कल से नया वित्तीय वर्ष लागू हो जाए। नया वित्तीय वर्ष में कैकन गो नियम में बदलाव होयत। कोरोना के कहर देश भर में जारी है। पिछलका 24 घंटा में 68,000 से बेसी कोरोना मरीज भेटैलन है। बिहार के राजधानी पटना में कल 106 कोरोना मरीज भेटैलन है। राष्ट्रपति रामनाथ कोविंद के एम्स में करल गेल बाईपास सर्जरी। अमरनाथ यात्रा लेल रजिस्ट्रेशन कल से शुरू कयल जाए। अप्रैल के अंत तक शुरू करल जाए ग्राम उज्ज्वला योजना। एकर तहत 10 रुपया में गांव वालन के भेटाए एलईडी बॉल। सीआईडी कहलक है कि जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री महबूबा से है देश के खतरा, ई चलते उनका पासपोर्ट न भेटाए। कल से 45 बच्छर से ऊपरे वाला के देल जाए कोरोना वैक्सीन, जेकरा लेल आज 3 बजे से के बाद से होए रजिस्ट्रेशन। आग लगे के घटना के दिखाई अब रात के ट्रेन में बंद रहा चार्जिंग पॉइंट। अररिया के पलानी थाना अंतर्गत कवैया गांव में भूसा घर में आग लगे से 6 गो लइकन के जर के मौत हो गलन। 2024 चुनाव के तैयारी में जुट गलन है अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। हांगकांग में चीन के दादागिरी, बीजिंग के वफादार लड़ पौतन चुनाव। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के चिट्ठी लिख के वार्ता के कैलन है अनुरोध। म्यांमार में अमेरिकी व्यापार समझौता निलंबित कर देवल गेल। टेकारी में एके परिवार के 5 लोग कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। गया स्टेशन पर कोरोना जांच में 11 गो यात्री कोरोना पॉजिटिव पावल गेलन। गया से दिल्ली लेल एयर इंडिया के विमान सेवा चालू हो गया। ई सेवा हफ्ता में 4 दिन भेटायत। एगो युवक के मौत पर भड़कल भीड़, मानपुर बुनियादगंज थाना पर कल गेल रोड़ेबाजी। और कुछ खेल के समाचार। अब 90 मिनट में फेंके पड़ा 20 ओवर। आईपीएल दिल्ली कैपिटल्स के कप्तान अब ऋषभ पंत होयतन। शेफाली वर्मा महिला T20 ranking में शीर्ष पर बरकरार हथन। अर्जेंटीना में भारतीय हॉकी टीम के अगुवाई मनप्रीत करतन। स्टीव स्मिथ फिन से बनल चाहतन ऑस्ट्रेलियाई क्रिकेट टीम के कप्तान। भारतीय मुक्केबाज टीम के 8 गो सदस्य कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। सभे के इस्तांबुल में कैल गेल है क्वारंटाइन। और चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथे। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।